जुड़ी जाओ। जि'यां कि तुसेंगी पता ऐ, अस म्हेशा लाइव आने आं। हां, तुं'दे लेई थोह्ड़ा अजीब लग्गा दा होना, क्योंकि तुस सानूं सिर्फ यूट्यूब पर दिखदे ओ, मगर आओ डोगरी सिखचै, में मते चिरा दा लाइव जेह्ड़ा ऐ, ओह् सैशन करा करना अपने फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस पर। ते सोचेआ जे क्यों ना अज्ज जेह्ड़ा ऐ, ओह् फ्ही यूट्यूब पर जेह्ड़ा ऐ, लाइव कीता जा। ते में अपने यूट्यूब पर बी जेह्ड़े ऐ, ओह् इक मैसेज पोस्टर दे रूप च जेह्ड़ा पाई ओड़ेआ। ते दिक्खने आं हून किन्नी जल्दी साढ़े कन्नै लोक कनैक्टेड होंदे न। ते अनामिका जी हुंदा पैह्ला मैसेज आया, "हाय सर।" संवेदना भारती, "हैलो बाई जी।" बधिया, बधिया जी। पीयूष हंस, "हैलो सर।" जानवी राजपूत जी, संवेदना जी ते विश्वदेव वर्मा जी, "हैलो बाई जी।" ते मता मता थुआढ़ा सुआगत ऐ साढ़े लाइव च। ते जल्दी थमां जल्दी जुड़ी जाओ ते इस लाइव दी करी ओड़ेओ मते कोला मता शेयर, जित्थै जित्थै बी तुसें करना ऐ, चाहे ओह् अपना व्हाट्सएप स्टेटस पाई सकदे ओ जां फिर अपनी फेसबुक पर जां कुसै गी पर्सनली मैसेज भेजी सकदे ओ जां फिर ग्रुप च पाई सकदे ओ। एह् लाइव दा लिंक जेह्ड़ा ऐ शेयर मारी ओड़ो। ते आओ डोगरी सिखचै दा जेह्ड़ा एपिसोड ऐ, ओह् अस शुरू करना ऐ जिसलै साढ़े कन्नै मते सारे साढ़े भैन भ्राऽ जुड़ी जंदे न। ते फ्ही असें तुसेंगी पुच्छने न डोगरी दे किश लफ्ज, ते जेह्दा जवाब जिसलै तुस देगे ओ ते असें तुं'दा नांऽ जेह्ड़ा जरूर लैना ऐ, और नांऽ राहें गै, क्योंकि एह्दे बिच लाइव लैने दा जेह्ड़ा ऐ, ऑप्शन नेईं ऐ। ते शुक्र ऐ रब्ब दा, फिर तुस बी आए live. "Missing you badly." Thank you so much जी, अंकुश बाहू जी। यतिन जी, नमस्ते, नमस्ते। हिमानी बडवाल जी। ते जल्दी थमां जल्दी जुड़ी जाओ लाइव। लाइव दी मते कोला मता शेयर करो, ताकि होर बी लोक, साढ़े भैन भ्राऽ साढ़े कन्नै जुड़ी सकन। डोगरी गाने बी सनागे तुसेंगी बई, डोगरी गाने बी सनागे, डोगरी लफ्ज बी पुच्छगे तुसेंगी, डोगरी खेढां बी होङन। नेईं, सौरभ जी, एह् हल्लै बाज निं मारी सकदा में। अजय ठाकुर जी, लव यू टू जी। फैन फ्राम हिमाचल, क्या बात ऐ। हिमानी बडवाल जी, लव यू ऐ तुसेंगी, ठीक ऐ। निक्षे गेमिंग जी, इस बेल्लै ते पॉसिबल नेईं ऐ। गुरु जी नमस्ते। दिव्यांश मेहरा जी, नमस्ते जी, नमस्ते। वासु जी, हाय। महादेव, शिल्पा, "हेलो डोगरे जी, टेल मी कैसे हो?" आओ डोगरी सिखचै, "मैं नोटिफिकेशन देख कर आई, नहीं तो मैं लाइव नहीं जुड़ती, बोलो।" अच्छा, ते बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा महादेव, मतलब शिल्पा जी। ते जेह्ड़े बी साढ़े फेसबुक जां कुतै होर सोर्स दा लाइव जुड़े न, ते उं'दा साढ़े यूट्यूब चैनल च सुआगत ऐ। ते इक चीज़ होर आखी ओड़ां तुसें कि साढ़ा यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब करी लैएओ, क्योंकि एह्दे च बी अस जेह्ड़ा लाइव जुड़दे रौह्ने आं ते आंदे रौह्ने आं लाइव। ते नमस्ते जी, नमस्ते योगिता शर्मा जी। ते सर, तुसी फेसबुक पर नेईं ओ? भाई, फेसबुक पर ते मता सारा रौला ऐ। वासु शर्मा जी, फेसबुक पेज ऐ साढ़ा डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, सेम पेज ऐ, लाइक जरूर करी लैएओ। इसदे अलावा जेह्ड़े इंस्टाग्राम दे शौकीन न, कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा, ठीक ऐ जी। ज्योति भगत जी ते फैन फ्राम भलवाल, राजपुताना स्टाइल जी, जय हो, जय हो जी। धीरज जी, हैलो, हैलो सर, प्लीज मेरा नाम लो, मोहित मन्हास, मोहित मन्हास जी, हैलो। ते आओ फिर परेड कालेज ना। संवेदना जी, तां कल बी तुसें सानूं परेड कालेज बुलाने दी कोशट कीती ही, फ्ही असें तुसें जवाब देई ओड़ेआ भई परेड कालेज असें उत्थै डंडे निं खाने हैन, ठीक ऐ ना। ते वैसे ते मी, मतलब कि सद्दे रौंह्दे न उत्थूं दी प्रिंसिपल, आखदे, "आओ, एह् बच्चें कन्नै इंटरैक्ट करो", में आपे गै निं जंदा ऐ। ते में तुसेंगी सनां, जिसलै अस रणवीर स्कूल पढ़दे हे ते साढ़ा बड़ा चाऽ होंदा हा कि भाई अस कुतै कालेज दे अंदर जाचै, है ना। दिक्खो, नमें-नमें भूंड आशिकी, ठीक ऐ। ते होर कुलदीप जी, केह् हाल चाल ऐ? बधिया जी, बधिया। मुस्कान चिब जी, नमस्ते भ्राऽ जी, केह् हाल चाल ऐ? बधिया। ते मेरे ख्याल च मते सारे लोक साढ़े कन्नै जुड़ी गे न। ते पूनम दुबे जी, हैलो। ते अस शुरू करचै फ्ही, आओ डोगरी सिखचै, ते जेह्दे च अस सवाल पुच्छने आं। ते खैर, मेरे कोल पैह्ले दे बड़े लिखे दे पेदे न, ठीक ऐ, जेह्ड़े में फेसबुक लाइव करदे रौह्न्ना। तुसेंगी शायद नेईं पता होना, साढ़ा फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, जरूर लाइक करी लैएओ साढ़ा पेज। ते आदित्य मंगोत्रा जी, भाई आदित्य मंगोत्रा, बोलो, बोली ओड़ेआ महाराज। ते करण औजला भाजी, ते आओ फ्ही डोगरी सिखचै दा जेह्ड़ा ऐ ओह् एपिसोड शुरू करचै, जेह्दे च अस तुसेंगी पुच्छन लगे आं। कामाक्षी जी, हैलो। ते चलो फ्ही हून अपने कीपैड पर रक्खी लैओ हत्थ ते में तुसेंगी डोगरी किश शब्द पुच्छन लगा, जेह्दा जवाब तुसें देना ऐ। पता लग्गै भई तुसें किन्नी डोगरी औंदी ऐ, ठीक ऐ। ते पैह्ला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, सलूना। सलूना कुसी आखदे न? चलो फ्ही जल्दी जल्दी असेंगी कमेंट करियै जेह्ड़ा ऐ जवाब देओ, सलूना कुसी आखदे न? सलूना कुसी आखदे न? अच्छा, सारें कोला पैह्ला कमेंट आया अंकुश बाऊ हुंदा, जि'नें आखेआ सब्जी। ते बड़ा अच्छा जी अंकुश बाऊ जी, बड़ा अच्छा लग्गा दा कि तुसें डोगरी कन्नै पूरा जुड़े दे ओ। उसदे बाद विपुल कौशल होरें लिखेआ सब्जी, ते में त्रै कमैंट गै पढ़ने भाई। सहदेव सिंह जी, सब्जी। ओह्दे बाद अगले लफ्ज दे में तिन्न आंसर गै पढ़गा, मगर एह् ऐ कि तुसें जल्दी जल्दी आंसर जेह्ड़े ऐ ओह् देने दी कोशट करनी ऐ। ते आओ फ्ही अगला सवाल तुसें गी पुच्छचै डोगरी दा। ते पैह्ला साढ़ा हा कि सलूना, सलूना जेह्ड़ा ऐ ओह् सब्जी गी आखदे न। बिल्कुल स्हेई जवाब। होर बी हून बड़े सारे स्हेई जवाब आवा दे न, मगर जेह्ड़े पैह्ले तिन्न हे ओह् में नांऽ लेई चुके दा। चलो फ्ही अगला सवाल, नाकर, नाकर कुसी आखदे न? नाकर, जल्दी थमां जल्दी जवाब देओ, नाकर कुसी आखदे न डोगरी च? अग्ग, मिस रजुला जी, बिल्कुल स्हेई। नाकर कोलें दी बी आखी सकदे, बलदे कोले। अजय भगत जी। ते उसदे बाद सहदेव, सहदेव जी, तुसें बी स्हेई जवाब दित्ता, ठीक ऐ। ते अमित, अमित गुप्ता जी, सॉरी, अमित गुप्ता जी। ते आओ फ्ही अगले तिन्न असें पैह्ले नांऽ बोलने न, में तुसें पैह्ले सनाई ओड़ेआ कि तिन्न नांऽ असें बोलने न, जेह्ड़े पैह्ले तिन्न होङन। ते आओ फ्ही हून अगला डोगरी दा सवाल, डोगरी दा शब्द तुसें पुच्छने आं। ते वीडियो गी मते कोला मता शेयर करी ओड़ो। लव यू टू ऐ जी भाई संजीव शर्मा जी। ते एह् ते पता होना तुसें, फलिंगर, फलिंगर कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी जवाब देओ। फलिंगर, फलिंगर, फलिंगर। अच्छा, एह् लिखेआ, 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 लिखेआ कुसै ने पैह्ले लिखेआ भाई। पैह्ला जवाब जेह्ड़ा आया दिव्यांश मेहरा, जि'नें लिखेआ स्नेक, फिर ब्रह्म कुमार सांप, राहुल सलोत्रा सांप। ते एह् तिन्न साढ़े जेह्ड़े कमैंट होई गे, जेह्ड़े असें पढ़ने हे, ठीक ऐ। हून अगले बारी में पंज पढ़गा, पंज पैह्ले कमैंट जेह्ड़े ऐ स्हेई जवाब आह्ले, उं'दे नांऽ जरूर लैगा, ठीक ऐ। ते अगला सवाल ऐ साढ़ा बर्मी। बर्मी कुसी आखदे न? बर्मी कुसी आखदे न? ओह्दा जवाब असेंगी फटाफट देओ। हून असें पंज जेह्ड़े ऐ ओह्, अजय भगत जी, मिट्टी, मिट्टी गी बर्मी। अजय भगत जी, मिट्टी, मिट्टी बी प्रॉपर वर्ड निं ऐ ओह्दे लेई, मिट्टी ते इ'यां आम मिट्टी बी होंदी, बट मिट्टी गी बर्मी, सांप का घर, एह् आखी सकने आं। नागों की, हां, बर्मी, बिल्कुल। डोगरा शैह्र जी, नायरा वर्मा जी, बिल्कुल, स्नेक होल, नाग की जगह, रोमेश नाग, ठीक ऐ। पक्खी, एह् ते मिगी भाई आपसे मिलना है भाई एक बार, संजीव शर्मा जी, जरूर। जहाँ सांप रहते हैं, अंकुश बाबू जी, बिल्कुल। ते सूजी मिट्टी, अनामिका जी। ते जि'नें बी जवाब दित्ते, स्हेई जवाब दित्ते, मगर ओह्दे अग्गें आह्ले जेह्ड़े जवाब न, होने ओह् बी स्हेई न, मगर एह् ऐ कि जि'यां कि असें तुसें सनाया कि असें पैह्ले पंज, पैह्ले असें तिन्न नांऽ लैते, हून असें पंज लाइव च नांऽ जेह्ड़े ऐ लैने, जेह्ड़े पैह्ले पंज होङन, ठीक ऐ। इस करियै कोशश एह् करा करो भाई, फटाफट यार, अज्जकल तुसेंगी पता इन्ना फास्ट जमाना होई गेदा, ठीक ऐ। ते अगला सवाल तुसेंगी पुच्छने आं अस डोगरी शब्द। त्यार ओ तुस? कीपैड पर हत्थ रक्खी लैओ फटाफट, फटाफट कीपैड पर हत्थ रक्खी लैओ ते वीडियो गी मते कोला मता शेयर करी ओड़ेओ। रमेश नाग जी, क्लास गै चला दी बी इक, समझी लैओ। सरकंडे, सरकंडे कुसी आखदे? सप्प भुल्ली जाओ, फलिंगर हून, फलिंगर निकली गेआ। सरकंडे, सरकंडे कुसी आखदे? गूज़बम्प्स। झलक मणि जी, बिल्कुल गूज़बम्प्स आखी सकदे ओ तुस। सरकंडे, कांटे, नेईं, कांटे निं, ठंड लग्गना, ठंड लग्गने पर बिल्कुल निकली आंदे न निक्के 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 दाने जेह्ड़े, उसी गूज़बम्प्स आखदे न। सरकंडे उब्भरना, गूज़बम्प्स। एह् सोनिया राधा जी, गूज़बम्प्स। सुनेहा बलोरिया जी, अंकुश बाबू जी, ओस, नेईं जी भाई, सरकंडे निं होंदा। बालों का खड़ा होना, नेईं, बालें दा खड़ा निं, सरकंडे उब्भरना मतलब बाल, हां, एह् जेह्ड़े बाल होंदे ना साढ़े बाहीं दे, ओह् उप्पर होई जंदे, फिर इ'यां मतलब दाने दाने होइयै, ओह् गूज़बम्प्स, सरकंडे उब्भरना। ठीक ऐ जी, बिल्कुल स्हेई जवाब। ते मेरे ख्याल च पंज नांऽ होई गै गे होने हून। ते हून अस अगला सवाल जेह्ड़ा शुरू करने आं, अगला डोगरी दा शब्द। उम्मीद करना जे तुसें गी चंगा लग्गा दा होना। जे तुसें लग्गा दा ऐ कि डोगरी इस तरह अग्गें बधी सकदी ऐ, ते जरूर इस वीडियो गी शेयर करेओ, तुसें विद्या पढ़ाई दी कसम लग्गै, ठीक ऐ। ते जेह्ड़े साढ़े चैनल च नमें आए दे, सब्सक्राइब ते बैल आह्ली घैंटी दबाइयै ऑल सलैक्ट कीते बगैर कोई निं जा, ठीक ऐ। ते अगला सवाल तुसें पुच्छने आं अस, लसूड़ा, लसूड़ा कुसी आखदे न? लसूड़ा कुसी आखदे न? जेह्ड़े पैह्ले पंज जवाब होङन, लसूड़ा इक सब्जी, लसूड़े दा चार, डोगरा शैह्र जी, राजपुताना स्टाइल जी, हैल्दी वर्ल्ड, उसदे बाद राजकुमारी जी अचार, विश्व शर्मा जी अचार, ठीक ऐ। ते अरुण राजपूत जी, हां, लसूड़े दा बूह्टा होंदा जेह्दे पर गोल गोल इक फल पौंदा, जेह्दे च गुली होंदी, ओह्दी सब्जी बी बनांदे न ते जैदातर ओह्दा चार पांदे न लोक, ठीक ऐ, अचार जिसी अस आखने आं, ठीक ऐ। ते उसदे बाद एह् ते पंज नांऽ होई गे, ठीक ऐ। मेरा favourite Nikhil Prajapati ji, thank U so much जी, सारें गी साढ़ा प्यार ऐ। लसूड़े दा चार बिल्कुल ठंडा होंदा, तसीर ठंडी होंदी ओह्दी। ते वीडियो जे तुसेंगी चंगा लग्गा दा ते मते कोला मता शेयर जरूर करो। में फ्ही तुसेंगी आखना, विद्या पढ़ाई दी कसम लग्गा तुसेंगी। जि'नें पढ़ाई पूरी करी लेदी, उ'नें बी में कसम देआ ना, ठीक ऐ। बाद च निं आखगे साढ़ी पढ़ाई होई गेदी। विद्या कदें निं पिच्छें छोड़दी, भाएं ओह् आह्ली विद्या होऐ, भाएं विद्या बालन होऐ, ठीक ऐ। ते नेईं ते साढ़े म्हल्ले च कोई ना कोई विद्या देवी ते जरूर होंदी ऐ, जिसी अस बिद्दो आखने होन्ने आं। ढ्याऊ केह् आखदे न? ढ्याऊ बी भाई इक अचार होंदा ऐ। ते खैर, में तुसेंगी पुच्छना, अज्ज में तुं'दा मास्टर आं, ठीक ऐ? तुस मेरे कोला सोआल निं पुच्छो, ठीक ऐ? ते वीडियो मते कोला मता जरूर शेयर करी ओड़ेओ। ते चलो जी, फ्ही अगला सोआल तुसेंगी पुच्छने आं। परंगाली, परंगाली कुसी आखदे न? एह् ते बड़ा थोह्ड़ा मुश्किल आई ऐ, परंगाली कुसी आखदे न? ते एह् तुसें जवाब देना। परंगाली। स्टार्ट ऐ महाराज खुशी विद वासु मलिक जी। परंगाली कुसी आखदे न? पराली नेईं, पराली अलग होंदी भाई, परंगाली ऐ। न दी अवाज आवा दी बिच, परंगाली। घास नहीं है, चावल का परांठा नेईं, ओह् ढोडा होंदा। पो कट्ठा करने वाली नेईं भाई, परंगाली ओह् निं ऐ। चावल की नहीं, पता नहीं। दिक्खेआ हून अड़ियै ना, अड़ियै आए ना मुश्कल, आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन। नमक मिर्ची वाला फुल्का, क्या बात है, it's your own world. एह् पैह्ला कमेंट असेंगी स्हेई जवाब आया, ठीक ऐ। परंगाली होंदा ऐ लून मर्च आह्ली रुट्टी, ठीक ऐ। आटा मिक्स करके नमक मिर्च डालना, दीपक कुमार जी बिल्कुल स्हेई। सब्जी निं होंदी, पौड़ियां बी निं होंदियां। दो जवाब असेंगी स्हेई आए न हाल्ली धोड़ी। लून मर्च आह्ली रुट्टी, करुण कुमार जी बिल्कुल स्हेई, लून मर्च आह्ली रुट्टी। केईं बारी असेंगी जुकाम होई जंदा, नासां बंद होई जंदियां ते लून मर्च आह्ला फुल्का पकाओ, ओह्दे बिच लून मर्च शैल सैल्ली भरियै, इ'यां दड़ा मर्च लाल बी पाई सकदे, ते ओह्दे कन्नै केह् होंदा, खाने कन्नै सीकां भरोई दियां, नक्क सड़ूं सड़ूं करन लगी पौंदा ते नासां खु'ल्ली जंदियां, ठीक ऐ। ते एह् ही नमक वाला फुल्का। नी हर्ट्स। कीर्ति राजपूत, बिल्कुल जी। ते जुकाम दूर होंदा, बिल्कुल स्हेई आखेआ तुसें करण शर्मा जी। ते आओ फ्ही हून अगला सवाल पुच्छां तुसेंगी। मजा आवा दा ना वैसे तुसेंगी? दिक्खो, मी तुं'दी अवाज ते निं आवा दी ऐ, मी कन्नै दी अग्ग लग्गी दी। ते मगर उम्मीद करना जे तुसेंगी चंगा लग्गा दा होना। मगर वीडियो मते कोला मता शेयर करो। में तुसेंगी सनाई ओड़ां, जिन्ने लोक इसलै 136 लोक लाइव दिक्खा दे, सारें दा लाइव शेयर होना चाहिदा। तुसेंगी विद्या पढ़ाई दी कसम लग्गै। जे नेईं, चलो, एह् गल्ल ते रेही मजाका मजाक। जे तुसेंगी वाकई लगदा ऐ, दिलों लगदा ऐ कि इस चाल्ली डोगरी प्रमोट होआ करदी ऐ और में डोगरी दी अग्गें लेइयै जाने दा कम्म करा करना, चाहे जि'यां बी ऐ, चाहे ओह् वीडियो बनाइयै, चाहे ओह् डोगरी दे शब्द पुच्छियै थुआढ़ा एंटरटेनमेंट करा करना, ते थुआढ़ा बी थोह्ड़ा जेहा फर्ज बनदा कि तुस बी डोगरी अग्गें बधाने च साढ़ा जरूर जेह्ड़ा ऐ सैह्योग देओ। ते ओह्दे लेई तुसें वीडियो शेयर करनी ऐ, अपने व्हाट्सएप पर स्टेटस पाई सकदे ओ, अपनी फेसबुक च स्टेटस जेह्ड़ा पोस्ट करी सकदे ओ, किसे ग्रुप च पाई सकदे ओ, ठीक ऐ। ते जेह्ड़े चैनल च नमें न, ओह् बी जरूर सब्सक्राइब करन जे उ'नेंगी वाकई मजा आ दा, ठीक ऐ। चलो फ्ही अगला तुसेंगी पुच्छने आं डोगरी दा शब्द दुआन। दुआन कुसी आखदे न? दिक्खने आं हून। वैसे परंगाली बिच बड़े सारे फेल होई गे हे, ते दुआन कुसी आखदे न? मैं ते अपलोड रोज़ करता हूँ। Thank U so much जी। करण जी, खट्ट गी निं आखदे दुआन। ना, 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 चारपाई नेईं, रस्सी। अंकुश बाबू जी, बिल्कुल, मंजे दी रस्सी। Kelvin classes. Rohit होर लिखा दे, ओह् अपनी मशूक दी कसम लग्गै जे सारे लाइव सेंड करेओ। कैलविन क्लासिस, रस्सी, बैड, बैड ते निं ऐ भाई, एह् बैड निं। दुआन, चारपाई की रस्सी, बिल्कुल विश्व शर्मा जी, खट्टै दी रस्सी, खट्ट को खींचने वाली, बिल्कुल दुआन, ठीक ऐ, स्हेई आखेआ तुसें, खट्टै गी खिच्चने आह्ली रस्सी, मतलब दुआन होंदी उसी आखदे न। चूड़ भज्जी खट्टै दी, हीरी ओह् वरना। करण जी, मंजे दी डोर, बिल्कुल जी, विपुल जी, चारपाई बनाने वाली, बिल्कुल, ने हर्ट्स जी, मंजे दी रस्सी। ते बड़े सारे होई गे, हून पंज कोला ज़्यादा होई गेदे न, ठीक ऐ। ते संवेदना जी आखा दे न, "बड़े मुश्किल सोआल ऐ।" ठीक ऐ, होर सद्दो असेंगी वुमेन कालेज। नैंसी बनियाल जी, रस्सी मंजे दी। चलो जी, फ्ही अगला सोआल तुसेंगी पुच्छने आं डोगरी दा। ते फिलहाल, मतलब कि, सनाई ओड़ेओ असेंगी कमैंट करियै कि तुसेंगी कनेहा लग्गा दा एह् लाइव सैशन, जेह्दे च अस डोगरी गी अग्गें बधाने लेई तुसेंगी डोगरी दे कुछ शब्द पुच्छा करने आं, जेह्दा जवाब तुसें सानूं हिंदी, इंग्लिश, कैहे च बी देई सकदे ओ। मतलब, मकसद एह् ऐ कि तुसेंगी पता जां नेईं पता। जि'नें नेईं पता, उ'नेंगी इस ब्हान्ने पता बी लग्गी जाना। इस चाल्ली साढ़ी डोगरी बी प्रमोट होई जानी, मनोरंजन दा मनोरंजन, खेढै दी खेढ, लाइव दा लाइव। ते तुसें लग्गेआ विद्या पढ़ाई दी सोह्, जे तुसें लाइव शेयर निं कीती। चलो जी, फ्ही अगला सोआल तुसेंगी पुच्छने आं। एह् सौखा ऐ, तुसें सारे आई जाना, ठीक ऐ। ते बस ङूठा रक्खना ओह्दे पर, कीपैड पर। डोगरी जिंदाबाद, बिल्कुल जी, योगिता जी। ते कस्मुन्न, कस्मुन्न कुसी आखदे? It's crazy होर आखदे, "बड़ा शैल, जै मां डोगरी, बहुत अच्छा है, रोज़ किया करो लाइव।" जी, जरूर, जरूर। मिस रजुलिया जी, फुट वाली साइड होती है। मुक्का, मनीष जम्वाल जी बिल्कुल कस्मुन्न दी आखदे मुक्का, रजिंदर जी आखदे मुक्का, मुक्क, करुण कुमार जी, it's your own world, बड़ा शैल। अच्छा, विश्व शर्मा जी मुक्का, राहुल सलोत्रा जी मुक्का, ठीक ऐ, मुक्का मारना, कस्मुन्न, उ'ऐ जिंदा एह्, ठीक ऐ। ते बिल्कुल स्हेई जवाब। ते जेह्ड़े बाकी आह्ले, उं'दे कोला में माफी चाह्न्नां, क्योंकि जि'यां कि तुसें पता ऐ, पंज गै लाइव, क्योंकि लाइव दिक्खो ना, इन्ने सारे कमैंट न, बट एह् ऐ कि उ'ऐ लक्की विनर जेह्ड़े आ, ओह् स्टार्टिंग आह्ले पंज। इस करियै में तुसेंगी आखना, बस मौका निं खंझा करो, फटाफट, मतलब, एह्दे कन्नै थुआढ़ी टाइपिंग स्पीड बी बधी जानी यार। कल्लै गी ओह् पोस्टां निकलियां स्टैनोग्राफर दियां, ते उत्थै टाइपिंग गै कम्म आनी ऐ फटोफट, में आखा ना, ठीक ऐ। ते चलो फ्ही अगला जेह्ड़ा सवाल, एह् थोह्ड़ा जेहा मुश्कल ही, में पैह्लें सनाई ओड़ना। और इक गल्ल होर सनां तुसेंगी, तुसेंगी विद्या पढ़ाई कसम लग्गै जे तुसें नकल मारी ते इत्थै गूगल सर्च निं करेओ, वैसे गूगल च डोगरी लफ्ज लब्भने निं ऐ, ठीक ऐ। जे डोगरी गूगल च होंदी ते फिर साढ़ी डोगरी इन्ने पिच्छें निं रौंह्दी। भाई, असें डोगरी लेई किश ना किश करना पौना ऐ, अस करा ने आं, ठीक ऐ। तुसें बी पूरा पूरा साथ देना ऐ, लाइव दी जरूर शेयर करेओ, ठीक ऐ जी। जेह्ड़े नमें चैनल च आए न, साढ़ी लाइव च नमें जेह्ड़े जुड़े न, चैनल दी सब्सक्राइब नेईं कीता ते सब्सक्राइब करी लैन ते बैल आह्ली घैंटी दबाइयै आल सलैक्ट करी लैन। जे तुस डोगरे ओ, जे जम्मू दे ओ, डोगरी ओ ते जम्मू दी मिट्टी कन्नै जुड़े दे, जरूर करी लैएओ। ते जे नेईं ऐ ते फिर भाई नेईं करेओ, होर केह् आखी सकना में, ठीक ऐ। ते अगर तुसें अच्छा लग्गा दा ते जरूर करेओ, ठीक ऐ। अगला सवाल फटाफट रक्खी लैओ कीपैड पर, बाद च निं आखेओ भाई में रेही जन्ना होन्ना हर बारी। तालू, तालू कुसी आखदे आ? बिल्कुल जी, रोज लाइव आगे। तालू कुसी आखदे? विद्या मेरी मासी दा नांऽ ऐ। अच्छा, उं'दी गै कसम लग्गै तुसें मासी दी गै। तालू कुसी आखदे? दिमाग निं आखदे। राहुल सलोत्रा जी, बिल्कुल स्हेई जवाब। नांऽ निं लैना में इस जवाब केह्, क्योंकि इ'नेंगी पता लग्गी जंदा। नेईं, धुन्नी निं होंदी भाई। सोनिया राधा जी, बट नेईं, इन्ना ज़्यादा करैक्ट निं ऐ थुआढ़ा। हत्थै दे बिच्च नेईं, हैंड के बिच तालू निं, ओह् तली होंदी ऐ। इसी तली आखदे, तालू पुच्छेआ में, तालू। सर का सेंटर पार्ट नेईं। जीभ के, अंकुश बाबू जी बिल्कुल स्हेई ऐ। विश्व शर्मा जी, थुआढ़ा बी स्हेई ऐ। बैटलर परथ जी, तुसें गलत सनाया। पूनम दुबे जी, तुस बी थोह्ड़ा गलत चली गे ओ साइड। हां, महादेव जी बिल्कुल स्हेई, शिल्पा होर, ठीक ऐ। ते चलो, जिन्ने बी मेरे ख्याल पंज जवाब होई गे न, ते तालू आखदे न जीभ दा उप्पर आह्ला हिस्सा, एह् जेह्ड़ा होंदा ऐ, इसी तालू आखदे न, ठीक ऐ। जीभ दे उप्पर आह्ला, बड़े सारे जीभ दे थल्ले लिखेआ, नेईं, ते जीभ दे उप्पर आह्ला हिस्सा जेह्ड़ा होंदा, ओह् तालू होंदा, ठीक ऐ जी। ते उम्मीद करने जे तुसें हून पता लग्गी गै गेआ होना, जीभ दे उप्पर आह्ला पासा जेह्ड़ा ऐ, है ना, उसी आखदे तालू, ठीक ऐ। चलो फ्ही अगला सवाल, एह् बी सुने दा होना शायद तुसें, चलो फ्ही बी दिक्खने आं। ते अगर तुसेंगी मजा आवा दा ऐ, वाकई मजा आवा दा ऐ, डोगरी दी ऐ, जम्मू दे रौह्ने आह्ले ओ, चांह्दे ओ जे डोगरी अग्गें बधै, ते वीडियो गी करी ओड़ेओ मते कोला मता शेयर, तुसेंगी लग्गै विद्या पढ़ाई दी कसम, ठीक ऐ। ते जेह्ड़े चैनल च नमें न, उ'नेंगी में बस इ'यो आखना चाहगा, जे तुसेंगी अच्छा लग्गा दा, एह् जेहा लाइव अस रोज़ करदे रौह्गे, ते चैनल दी करी लैएओ सब्सक्राइब ते बैल आह्ली घैंटी बी जरूर दबाई ओड़ेओ, ते वीडियो जरूर शेयर करना तुसें सारें। विद्या पढ़ाई कसम तुसेंगी में पाई ओड़ी, ठीक ऐ जी। अगला सवाल जेह्ड़ा ऐ, खुच्चां जां खुच्च, खुच्च, खुच्च जां खुच्चां कुसी आखदे न? इक्को लफ्ज ऐ, खुच्च, खुच्चां। राजपुताना स्टाइल जी, बिल्कुल स्हेई। मंजीत जी, बिल्कुल स्हेई। मगर थोह्ड़ा जेहा होर करो ना। अंकुश बाऊ जी, एह् बिल्कुल एग्जैक्ट जवाब ऐ जेह्ड़ा तुसें दित्ता। अंकुश बाऊ जी, में जवाब सनाना एंड च। विपुल कौशल होरें बी बिल्कुल स्हेई जवाब दित्ता, मगर रवि जी तुस बी लिखा दे ओ, मां के भक्त, नेईं, स्हेई निं ऐ। नेहा हर्ट्स जी, खुरी, खुर। एंकल, स्नेहा बलोरिया जी। ते चलो जी, में तुसें सनाई ओड़ना, खुच्चां जेह्ड़ा ऐ, ओह् गिट्टे आह्ला पासा जेह्ड़ा होंदा, उसी आखदे खुच्चां। ठीक ऐ, केईं बारी मतलब कि इ'यां सुनने च आंदा जां बोलदे न, जेल्लै कुसै गी घुट्ट पौंदी, "में तेरी खुच्चां भन्नी ओड़नियां।" खुच्चां मतलब गिट्टें उप्पर टकानी, गिट्टे समझदे ओ ना तुस? ठीक ऐ, ते केईं लत्तां लिखा दे हे, बट में उ'नेंगी आखेआ कि चलो ठीक ऐ, मगर स्हेई एग्जैक्ट जेह्ड़ा पैह्ला जवाब अंकुश बाबू हुंदा हा, उसदे बाद बी केईं सारे जवाब जेह्ड़े असेंगी आए, गिट्टें गी आखदे न खुच्चां। ठीक ऐ, चलो फ्ही अगला सवाल। वैसे अच्छा लग्गा दा ना तुसेंगी प्रोग्राम? बोर ते निं होआ करदे तुस? चलो फ्ही अगला सवाल तुसेंगी पुच्छने आं। पौला, पौला कुसी आखदे न? चलो फ्ही जल्दी जल्दी जवाब देओ, पौला कुसी आखदे न? कोई निं भ्रावा, आओ ते सेही परेड कालेज। में निं आना परेड कालेज, में निं सनाना, तुस बाह्र आई जाएओ। मनीष जी, पौला, रोहित शर्मा जी, बिल्कुल स्हेई, जूता, कैलविन क्लासिस जूता। सोनिया राधा जी, जूता। पौला, नुक्कें गी बी आखी सकदे, चलो। अंकुश बाबू जी, जूता, हां, बिल्कुल, नुक्क, चप्पल, त्रप्पड़, जो बी ऐ। रवि कुमार जी, लता जी, ते इन्ने गै पढ़ने हे में कमेंट, ठीक ऐ। कुसै ने एह् बी लिखे दा हा कि भोली दे घर आह्ला भोला, भोला। एह्दे पर बी ज्यादा हस्सी आई। दिक्खो, सारें च अपना अपना टैलेंट होंदा, और जिस बंदे ने लिखा, में कमेंट उप्पर चली गेआ, में नांऽ निं पढ़ी पाया, उ'न्नै लिखे दा हा भोली दे घर आह्ला भोला। शायद कुसै ने एह् निं लिखेआ होऐ कोई सिद्धा सादा, ठीक ऐ। ओह् भोला, ओह् भोला निं होंदा, ओह् भोला होंदा, भोला। उसी मतलब कि ओह्दे च दो ल निं होंदे, भोला। एह् होंदा ऐ पौला, ल ल आ, ठीक ऐ, ठीक ऐ। उसदे बाद, हां, बड़ा शैल आन लगा ई हून लफ्ज, ठीक ऐ। पनीखर कुसी आखदे? संवेदना जी, आओ परेड कालेज, ठीक ऐ। ते पनीखर कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी असेंगी जवाब देओ। पनीखर, पनीखर, पनीखर। राधिका जी, बिल्कुल स्हेई। उसदे बाद अनन्या, अंकिता सनवी जी, बिल्कुल स्हेई। रीना केसर जी, बिल्कुल स्हेई। रवि कुमार जी, इ'यां बी आखी सकने आं अस। राकेश वर्मा जी, आशुतोष जी, रीना केसर जी। ते पनीखर आखदे ऐ भांडें गी, ठीक ऐ। केईं बारी जेह्ड़े पराने होई गेदे होन, चिब्ब चुब्ब पेदे होन, उ'नेंगी बी आखदे पनीखर, ठीक ऐ। नमें बी तुस आखी सकदे पनीखर, ठीक ऐ। केईं बारी साढ़ी मावां जेह्ड़ियां हैन, ओह् एह् लफ्ज इस्तेमाल करदियां, पनीखरा ढेर लग्गी गेआ, सवेरे आह्ला बी ते दपैह्री आह्ला बी, रुट्टी खाद्धी सवेरे दी ते दपैह्री दी, पनीखरें ढेर लग्गी गेआ। ते पनीखर मतलब भांडे, ठीक ऐ। ते ओह् भांडे पराने बी होई सकदे, चिब्ब चुब्ब पेदे, ते जां फ्ही नमें बी होई सकदे। ते मतलब केह् ऐ कि भांडें गी अस पनीखर बी आखने आं, ठीक ऐ। दुखे दे आखने आं ओह् पनीखर, ठीक ऐ। ते चलो फ्ही अगला सवाल अस, ठीकर बोलदे, हां, ठीकर बी बोलदे। सुनेहा जी, बिल्कुल ठीकर बी बोलदे। ते अगला सवाल अस शुरू करने आं, उस कोला पैह्लें तुसेंगी पुच्छी लैचै, ठीक ऐ, कि कनेहा लग्गा दा तुसें लाइव, मज़ा आ दा ऐ? जे वाकई मज़ा आ दा ते वीडियो गी मते कोला मता शेयर करी ओड़ेओ, ते जेह्ड़े चैनल च नमें जुड़ा दे न ते करी लैएओ सब्सक्राइब, ते पीपनियां पूपनियां निखिल होर घट्ट बजाओ थोह्ड़ियां, ठीक ऐ जी। नैक्सट क्वेश्चन तुसें पुच्छने आं, तुस कीपैड पर हत्थ रक्खी लैओ, ठीक ऐ जी। ते भाई, जि'नेंगी लग्गा दा कि भी मेरा नांऽ निं लै दा, ते दिक्खो, इक गेम होंदी, गेम दे किश रूल होंदे न, ते जेह्ड़े पैह्लें में तिन्न नांऽ लै दा, हून में पंज, केईं बारी छे बी चली जाने, बट स्टार्टिंग आह्ले, ठीक ऐ जी। ते तुस जल्दी थमां जल्दी जवाब देने दी कोशश करो, और अपना नैटवर्क बी थोह्ड़ा चैक्क करो। केईं बारी नैटवर्क दी बजह कन्नै होंदा कि टाइप तुसें पैह्लें कीते दा होंदा, एह् ऐ कि थुआढ़ा आंदा बड़ी लेट, ते एह् बड़ी बारी होंदा ऐ, ठीक ऐ। ते तुसेंगी पता ऐ, इत्थै कमैंट दी झड़ी लग्गी दी ऐ, ते इस करियै कोशश एह् होनी चाहिदी कि पैह्लें बस, मतलब कि दब्बियै रक्खना हत्थ। ते में पुच्छन लगा, दिक्खो हून, ठीक ऐ, फटोफट हत्थ रक्खी लैओ। सुख सांत, सुख सांत कुसी आखदे न? सुख सांत कुसी आखदे न? फटाफट टाइप करी ओड़ो ते साढ़े धोड़ी कमैंट पुज्जी जाना ऐ, जि'यां साढ़ा नैट आंदा ऐ। सुख सांत। राहुल जी, मिस्टर करण जी, इसी में थोह्ड़ा जेहा स्हेई आखगा, बिल्कुल स्हेई। ते राहुल जी, थुआढ़ा बी स्हेई ऐ। मनीष जम्वाल जी, थुआढ़ा बी स्हेई ऐ। वंशिका शर्मा जी, थुआढ़ा बी स्हेई ऐ, ठीक ऐ। और सोनिया डोगरा जी ते राजेंद्र आरबी जी, ठीक ऐ। एह् में पंज छे कमेंट पढ़ी ओड़े ऐं। सुख सांत हुंदा हाल चाल राजी बाजी। केईं बारी अस अपने रिश्तेदारें दे घर जन्ने आं ते उत्थै सुनने गी असें मिलदा, जनानियां इक दूए आखदियां, "चलो ठीक ऐ, में चलनी आं, म्हल्लै देई ओड़ेआं सुख सांत।" ठीक ऐ, सुख सांत मतलब एह् ऐ कि सनाई ओड़ेआ भई अस ठीक ठाक आं, ठीक ऐ। बाकी आह्ले आखदे, "मेरी भैनू गी सनाई ओड़ेआं, सुख सांत देई ओड़ेआं।" ठीक ऐ, ते मतलब एह् ऐ कि हाल चाल साढ़ा देई ओड़ेआं कि अस ठीक ठाक आं, ठीक ऐ। इसी आखदे सुख सांत, मतलब कि हाल ठीक ऐ, उसी आखदे सुख सांत, मतलब सुखी आह्ला सनेहा देई ओड़ेआं, ठीक ऐ। जे बमार होआं तां निं आखदे सुख सांत देई ओड़ेआं, ठीक ऐ, तां आखदे बमार आं, दिक्खी आयां। जे खुश ऐ घर, सारे ठीक ठाक, ते फिर आखदे सुख सांत, ठीक ऐ जी। तुस ठीक ठाक ऐ कि नेईं? सुख सांत, साढ़ा सुख सांत ऐ पूरा, ठीक ऐ। हाल चाल पुच्छना, ठीक ऐ जी। चलो फ्ही अगला सवाल तुसेंगी पुच्छचै, न्योड़ा, न्योड़ा कुसी आखदे? न्योड़ा कुसी आखदे? अस बलगा ने थुआढ़े कमेंट गी कि न्योड़ा कुसी आखदे। क्या बात ऐ, बड़ी चढ़ी लग्गी ऐ भाई। राधिका शर्मा हुंदा पैह्ला कमेंट आया, फ्ही आया संजय चलोत्रा हुंदा, फिर आशुतोष शर्मा जी, फिर आया दीपक कुमार, फिर then जस बराल, रोहित शर्मा, थुआढ़ा ही पढ़ी लैन्ने आं, ठीक ऐ। ते न्योड़ा सलूना इसी आखदे न सारे गी, मतलब रुट्टी सब्जी, ठीक ऐ, खाना न्योड़ा। न्योड़ा वैसे सब्जी गै होंदी, न्योड़ा केह् बनाया, सलूना केह् बनाया, सब्जी, ठीक ऐ। ते इ'यां समझी लैओ कि पर्यायवाची शब्द ऐ सब्जी दा, न्योड़ा ते सलूना डोगरी च। चलो फ्ही अगला सवाल तुसेंगी पुच्छने आं, ते त्यार र'वो तुस। मिगी पता किश किश निं टैम लगदा, हाले केईं सब्जी गै टाइप करा दे होंदे ते दूआ लफ्ज बी I जंदा। रुकी जाओ हून थोह्ड़े चिर, ठीक ऐ। ते अगला में तुसेंगी पुच्छन लगा, ते फिलहाल जरूर सनाएओ असेंगी कि भाई लाइव कनेहा लग्गा। अगर वाकई तुसेंगी लाइव लग्गा दा, लाइव स्हेई लग्गा दा, मजा आवा दा ऐ, डोगरी सिक्खने गी लब्भा दी ऐ, नमें नमें लफ्ज सिक्खा दे ओ, ठीक ऐ, और तुसेंगी लग्गा दा इस चाल्ली डोगरी अग्गें बधी सकदी ऐ, तुस बी लाइव जेह्ड़ा शेयर करियै अपना योगदान जरूर देई सकदे ओ। ते होरें गी, अपने यारें दोस्तें गी जरूर तुस सनेहा लाई सकदे ओ भाई, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस इक चैनल ऐ, डोगरी वीडियोज़ आंदियां न, कामेडी वीडियोज़ दे कन्नै कन्नै डोगरी सिक्खने दा बी कम्म काज चला दा उत्थें, आनलाइन क्लासिस चला दियां फ्री ऑफ कास्ट, ठीक ऐ। चलो फ्ही अगला सवाल तुसेंगी पुच्छचै, बुआ, बुआ कुसी आखदे? खुशी जी, thank U so much, बहुत बहुत धन्नवाद जी थुआढ़ा। बुआ कुसी आखदे? नेईं, नेईं, एह् बूजी आह्ला बुआ, एह् बुआ निं ऐ, बुआ। थोह्ड़ा दिक्खो ना, बोलने दा दिक्खो, स्टाइल दिक्खो तुस, ओह् बुआ होनी, एह् बुआ, बुआ। हां, बुआ कुसी आखदे? अंगत सिंह जी, बिल्कुल स्हेई, दरवाजा। राहुल सलगोत्रा जी, स्हेई, दरवाजा। ते कामाक्षी सलगोत्रा जी, डोर, दरवाजा, ठीक ऐ। राजपूताना स्टाइल जी, दरवाजा। ते करण शर्मा जी, दरवाजा। ते दीपक कुमारी जी, दरवाजा। ते नेहा, बस इन्ने गै नांऽ लैगा, ठीक ऐ। ते अग्गें जिन्ने बी साढ़े भैन भ्राऽ थल्लै कमेंट करा दे, उं'दा बी स्हेई ऐ, मगर पैह्ले जेह्ड़े पंज हे, उ'नें जवाब देई ओड़ेआ, बुआ आखदे न दरवाजा। ओह् जेह्ड़े बुआ, ओह् भापे दी भैन बुआ, ओह् बुआ ऐ, एह् बुआ, ठीक ऐ। थोह्ड़ा, है ना, थोह्ड़ा बोलने च थोह्ड़ा जेहा फर्क ऐ। उसदे बाद आई जाचै फ्ही अगला लफ्ज, बड़े होई गे न। चलो, ते हैन किश होर बी साढ़े कोल बचे दे। चलो फ्ही अगला सवाल पुच्छन लगे आं, ते कीपैड पर रक्खी लैएओ हत्थ। त्रेल कुसी आखदे? त्रेल। त्रेल कुसी आखदे? जल्दी थमां जल्दी असेंगी जवाब देओ ते अस लैचै तुं'दे नांऽ फ्ही। खुशी जी, थुआढ़ा क्वेश्चन बाद च। राजेंद्र आरबी जी, बिल्कुल स्हेई जवाब। राहुल जी, स्हेई जवाब निं ऐ थुआढ़ा। रिम्पी डोगरा जी, तुं'दा स्हेई जवाब ऐ। संजय चलोत्रा जी, इंग्लिश च लिखेआ, स्हेई ऐ, बिल्कुल स्हेई ऐ। रवि कुमार जी, स्हेई ऐ। ते करुण कुमार जी ते अंकुश शर्मा बनियाल जी, ठीक ऐ। ते त्रेल आखदे न औंस, ड्यू, ठीक ऐ, जेह्ड़ी बडलै बडलै घाऽ पर पेदी होंदी, उसी आखदे त्रेल जां औंस, ठीक ऐ, औंस की बूंदें, ते ड्यू इंग्लिश च आखदे न, ठीक ऐ। ते पंज नांऽ में लेई ले न। ते अगला सवाल फ्ही तुं'दे लेई डोगरी च, डोगरी दा शब्द, ठीक ऐ। कीपैड पर रक्खी लैओ हत्थ ते वीडियो गी करी ओड़ेओ मता कोला मता शेयर, हून नेईं ते लाइव दे बाद, ठीक ऐ। करना जरूर ऐ, तुसेंगी लग्गै विद्या पढ़ाई दी कसम, कन्नै लग्गै तुसेंगी डोगरी दी कसम बी लग्गै तुसेंगी। अरमान मलिक होर आखदे, "मी एज कश्मीरी बट गैसिंग।" क्या बात ऐ, लव यू अजें बी अरमान मलिक जी। बड़ा अच्छा लगदा ऐ जे दिक्खो, नॉन डोगरी बंदे बी जेह्ड़े हैन, ओह् इंटरस्ट दस्सा दे न डोगरी लेई, मतलब जम्मू लेई प्यार ऐ, साढ़े जम्मू कश्मीर लेई प्यार ऐ। अरमान मलिक जी, तुसेंगी दिलों रिस्पैक्ट ऐ कि तुस कश्मीरी होंदे बी साढ़े डोगरी दे लफ्ज जेह्ड़े गैस करा दे ओ, लाइव साढ़ा अटैंड करा दे, बहुत ज़्यादा अच्छा लग्गा दा, गॉड ब्लैस यू। ठीक ऐ, ते चलो फ्ही अगला जेह्ड़ा ऐ सवाल तुसेंगी पुच्छने आं कि नजैंता, नजैंता कुसी आखदे? नजैंता, नजैंता कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी देओ सानूं जवाब। नजैंता। हां, आया जवाब। नीरू वर्मा जी, बिल्कुल स्हेई। दीक्षा जम्वाल जी, बिल्कुल स्हेई। मन्नू जी, स्हेई। कामाक्षी सलगोत्रा जी, स्हेई। बेबी टिक्कू जी, बिल्कुल स्हेई। संजय चलोत्रा जी, सोनम शर्मा जी, बिल्कुल स्हेई। नजैंता मीन्स बेफिक्रा, जिसी कोई परवाह निं ऐ, केयरलैस बी तुस आखी सकने। नजैंता होई जंदा बंदा ओह्, जिसी कोई परवाह निं ऐ, दुनियादारी कोई टैंशन निं ऐ, उसी आखदे नजैंता। ठीक ऐ, ते जि'नें बी जवाब दित्ता उ'नेंगी मुबारकबाद गै दिन्ना ते होर thanks करना उ'नेंगी कि भाई इन्नी जल्दी ओह् रिप्लाई देआ दे न और उ'नेंगी डोगरी दे लफ्ज बी पता न। ठीक ऐ, और इक चीज में होर तुसेंगी सनाई ओड़ना, किश लोक जेह्ड़े हैन, अदर सोर्सिस परा साढ़े कन्नै लाइव जुड़े, जि'यां केईं फेसबुक दा लिंक में पाए दा हा, फेसबुक लिंक परा साढ़े कन्नै लाइव जुड़े न, ते उ'नेंगी सब्सक्राइब करने च मुश्किल की आनी, क्योंकि उत्थूं डायरैक्ट सब्सक्राइब निं होंदा। तुसें केह् करना ऐ, यूट्यूब च ओपन करना ऐ तुसें डुग्गर दा बेटा कुलदीप हंस चैनल ओपन करना ऐ खुद, फिर जाइयै सब्सक्राइब होना, ठीक ऐ। ते एह् चीज जरूर चेता रक्खेओ। चलो फ्ही, अगला सवाल तुसें डोगरी दा पुच्छने आं। बिल्कुल ट्यूशन बी पढ़ागे तुसेंगी महाराज। कसूनी, कसूनी कुसी आखदे? अरमान मलिक जी, thank U so much, 15K कोला तुस साढ़े सब्सक्राइबर ओ, लव यू ऐ भाई अरमान मलिक जी। कसूनी कुसी आखदे न? मनूस निं आखदे। प्रियंका शर्मा जी बिल्कुल स्हेई, मोहित शर्मा जी स्हेई, प्रगति गोरखा जी स्हेई, विशाल कुमार जी बिल्कुल स्हेई, सुनेहा बलोरिया जी ते कीर्ति राजपूत जी बिल्कुल स्हेई। जेह्ड़े में चार पंज छे कमेंट पढ़ी ले। ते कसूनी आखदे न खुरक पौना, मतलब कि इ'यां केईं बारी अस केह् करने आं, मुंजी बड्ढने आं। मुंजी समझदे ओ ना तुस? हैं? नेईं, कनक, गेहूं यार जिसी आखदे, जेल्लै गेहूं दी कटाई होंदी, कनका दी कटाई होंदी, फ्ही बी कसूनी चमकदी, है ना? ते जां एलर्जी होंदी, खारश, मतलब बार बार खारश होंदी, उसी आखदे कसूनी लग्गना, ठीक ऐ? कोई ऐसी चीज, रफ चीज जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े कन्नै छ्होई जंदी ऐ ते कसूनी लग्गी जंदी। केईं बारी नमां नमां बुने दा स्वैटर पाओ जां डायरैक्ट अंदरू अंडरशर्ट नेईं पाए दे, डायरैक्ट स्वैटर पाई लैओ, ओह्दे कन्नै बी कसूनी चमकदी, ठीक ऐ? ते इसी आखदे कसूनी, खुरक, एलर्जी, ठीक ऐ? ते एह् परेड भाई कौन सद्दा दा असेंगी? ओके जी, ते अगला सवाल बी बड़ा खतरनाक ऐ। नासां, नासां कुसी आखदे? जजूली, जजूली भाई इक बूह्टा होंदा ऐ जजूली दा, जेह्दे कन्नै खुरक पौंदी ऐ, मिगी सारा पता। ते नेईं, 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 नोज नेईं ऐ। स्हेई जवाब देओ, स्हेई। नोज बड़े सारे लोक लिखा दे, में उं'दा कमेंट पढ़ा। जतिन शर्मा हुंदा स्हेई जवाब ऐ। जतिन शर्मा जी, तुं'दा स्हेई जवाब में आखिर च सनाना। जतिन शर्मा। विकास कुंडल जी, तुं'दा बी स्हेई जवाब ऐ, विकास कुंडल जी। अजय गुप्ता जी, सोनम शर्मा जी, तुं'दा बी स्हेई जवाब ऐ। विपुल कौशल जी, साहुल सोत्रा जी। ते हून में तुसेंगी सनाई ओड़ना, राधिका जी, तुं'दा बी स्हेई जवाब ऐ। ते नासां आखदे न नॉस्ट्रिल्स। नॉस्ट्रिल मीन्स साढ़े नक्का दे जेह्ड़े दो सराख न, ठीक ऐ, जित्थै अक्सर जागत उंगलियां तुंदे न, पता निं कढदे केह् न, मिगी ओह् निं पता ऐ, शायद सुनेआ में रैट रूट कढदे न कोई। ते उसी आखदे नक्का दे सराख जेह्ड़े न, नक्का दियां मोहरियां, ठीक ऐ, उसी आखदे नॉस्ट्रिल्स, साइंस च आखदे नॉस्ट्रिल्स, ते इ'यां आखदे नासां। जतिन जी, माउस पता निं रैट केह् कढदे न, मिगी निं पता यार, में कदें कड्ढे निं। आर के दलोचा जी, नोज निं आखदे, ओह् ते नक्क होई गेआ। नासां भाई, नासां ते नक्का दियां मोहरियां जेह्ड़ियां न, उ'नेंगी आखदे न। चूहा। ए यार, केह् मुश्कल आह्ली गल्लां निं करा करो यार। कड्ढी ला। नेईं भ्रावा, में निं कड्ढना ऐ। कुछ कम्म पब्लिकली नेईं होई सकदे भाई। ते चलो, फ्ही अगला सोआल करना तुसें गी। मिगी पता ऐ इस गल्ल दी तुसें बड़ी हस्सी आई होनी। ते निक्के निक्के जागत जेह्ड़े होंदे न, ओह् रैट रूट कड्ढदे रौंह्दे न, ठीक ऐ। केईं ते पता केह् करदे, में मतलब कि टीचर आं ना, ते में दिक्खना केईं बारी बच्चे ना इ'यां कड्ढी कुड्ढियै ना इ'यां इ'यां गोलियां बना दे होंदे, गोलियां। फिर इ'यां डैस्क थल्लै चुकाई ओड़दे, केईं इ'यां करदे। छड्डो यार, अगला सवाल पुच्छने आं। ते सर, मैं कश्मीरी बताऊं डोगरी का? बिल्कुल, तुस एह् बी सनाई सकदे ओ, अरमान मलिक जी। ते यार, मुश्कल गल्लां निं करा करो। तुमने भी बहुत किया। बचपन च सारे करदे यार, ओह्दे च केह् ऐ? It's a natural phenomena यार, छड्डो। अच्छा, ते चलो फ्ही अगला सवाल तुसें पुच्छने आं। डोगरी दा लफ्ज, कीपैड पर रक्खी लैएओ हत्थ। ते दफेरा, दफेरा कुसी आखदे न? कमाक्षी जी, आई गेआ अगला सवाल, दफेरा। दफेरा कुसी आखदे न? दफेरा, द फ ए र आ। दफेरा नेईं पता। आर के दलोत्रा जी, थोह्ड़ा जेहा स्हेई ऐ। अरुण राजपूत जी, ऐं, बड़ा पता तुसेंगी। दफेरा, आदित्य जी, दफेरा चांटा निं होंदा, रीना केसर जी। सुनेहा बलोरिया जी, थुआढ़ा बिल्कुल एग्जैक्ट जेह्ड़ा जवाब ऐ, दूआ फेरा, चक्कर लगाना, फेरा, डोली। ब्याह के बाद कुड़ी ओह् बारी गै होंदी ऐ, शादी के बाद फेरा, दूसरा फेरा। ते में तुसें सारें गी सनाई ओड़ना, कमाक्षी सलगोत्रा ने जवाब दित्ता, अमित होरें दित्ता, ते पैह्लें जेह्ड़ा बलोरिया होरें जवाब दित्ता हा, सुनेहा बलोरिया होरें। ते जेल्लै केह् होंदा कि ब्याह् होंदा ऐ ते कुड़ी जेह्ड़ी ऐ अपने नमें घर जंदी ऐ, मतलब सौह्रे घर जंदी ऐ, जिस दिन ओह्दी रिसैप्शन बगैरा होंदी, डोली होंदी, ते फिर उसी दोबारा अपने घर बापस जाना पौंदा ऐ, चाहे ओह् सेम डे डोली आह्ले दिन गै जां फ्ही अगले दिन। उसी आखदे दफेरा, दूआ फेरा पाना ब्याह् दे बाद। पैह्ला फेरा जेह्ड़ा होंदा ओह् कुद्धर होंदा? घरूं सौह्रे घर, फिर सौह्रे घर दा दोबारा अपने मायके जेह्ड़ा, उसी आखदे दफेरा। ठीक ऐ जी। ते उम्मीद करना जे तुसें गी लाइव चंगा लग्गा ना होना, ते चंगा लग्गा दा होग ते जे चंगा लग्गा दा लाइव जरूर शेयर करी ओड़ेओ। ठीक ऐ, चलो फ्ही इक मज़ेदार लफ्ज पुच्छन लगा में तुसें गी। भाई, एह् है कि पुट्ठ पुट्ठ निं लिखेओ, में पैह्लें सनाई ओड़ना। हां, दिक्खो, है नैचुरल ऐ, ओह्दे च कोई ओह् निं ऐ, जि'यां नक्क ते रैट, ओह् सब नैचुरल ऐ, बट एह् ऐ कि थोह्ड़ा जेहा सांभियै लिखेओ, हैं। चलो, में बोलन लगा, कीपैड पर हत्थ रक्खी लैओ। चलूने कुसी आखदे न? चलूने। चलूने कुसी आखदे न? चलूने। दीक्षा जम्वाल जी, बिल्कुल स्हेई। महीप जी, बट तुसें लिखेआ ते है थोह्ड़ा साइंटिफिक नेम, बट ओह् चीज़ अलग ऐ, टेप वार्म जेह्ड़ी। जतिन शर्मा जी, में थुआढ़ा कमैंट निं पढ़ी सकदा। ठीक ऐ, रोहित शर्मा जी स्हेई, बेबी टिक्कू जी बिल्कुल स्हेई। पेट में कीड़े, ढिड्डै च चिट्टे चिट्टे निक्के निक्के कीड़े होंदे, जि'यां निक्के निक्के लूह्ड़े होंदे न, उस स्हाब दे निक्के निक्के कीड़े। बच्चें गी खास करियै ज़्यादा प्रॉब्लम होंदी ऐ, बच्चे ज़्यादा शकार होंदे न जेह्ड़े मिट्ठा खंदे न। फिर केह् होंदा कि ओह् जो बी खान, उ'नेंगी शरीरै गी, अंगै गी लगदा निं ऐ। केईं बारी मावां आखदियां, "ओह् खंदा ते बड़ा किश ऐ, इसी लगदा निं, जंदा पता निं कुत्थै।" जंदा कुत्थै, ढिड्डै च कीड़े होंदे ते ओह् जेह्ड़ा सारा, जेह्ड़ा ओह् फूड जेह्ड़ा उं'दा खाई लैंदे न ते अंदर पलदे न ते ओह् फिर बाह्र बी निकली जंदे न वेस्ट दे थ्रू। जेह्ड़े खंड मिट्ठा एह् ज़्यादा खंदे न बच्चें दी खास करियै, फिर खुरक बी पौंदी उ'नेंगी। बिल्कुल जी। फिटनेस वर्ल्ड जतिन जी, वाइट कीड़े राधिका जी। नेईं, अरमान जी, नेईं, ओह् निं ऐ। बेबी टिक्कू जी, हां, बिल्कुल जी। ते चलो जी, अग्गें बी बड़े सारे जवाब आए न, ते खैर, में ओह् सारे निं दी पढ़ी सकदा। करण जी, पैह्ला आह्ला वर्ड तुं'दा, करण जी, में नेईं पढ़ी सकदा, बट एह् ऐ कि चलूने पौन डायलॉग, हां, बिल्कुल, डायलॉग बी मारदे न केईं चलूने, की के चलूने पुड़ा दे गे। ठीक ऐ, ते चलो फ्ही अगला सवाल तुसें गी पुच्छने आं, डोगरी दा, जेह्दे च तुसें जवाब देना, जि'यां कि तुसें पता, ठीक ऐ। ते इक चीज होर तुसें सनाई ओड़ां, फेसबुक पर इ'यो लाइव जेह्ड़ा साढ़ा चलदा, ते अस लाइव बी लैन्ने आं उ'नें लोकें गी। पिनवार्म, पिनवार्म आखी सकदे ओ तुस उसी। टेप वार्म निं होंदा, टेप वार्म ते बिल्कुल टेप आह्ला लेखा होंदी ऐ। सुनेहा बलोरिया जी, टेपवार्म ते बड़ी लंबी होंदी ऐ, उसी टेनिया सोलियम आखदे न। साइंटिफिक नेम जेह्ड़ा ओह्दा टेनिया सोलियम ऐ। ते पिनवार्म जेह्ड़ी एस्कैरिस, हां, इक मिनट रुको। Proud to be Dogri with Arjun Samyal ji. मां वैष्णो देवी माता दे जरूर में दर्शन करन आगा, बट एह् ऐ कि थोह्ड़े टाइम बाद, एल्लै थोह्ड़ा जेहा बिजी चला दा कम्म स्कूलें बिच, ठीक ऐ, ऑनलाइन क्लासेस, एह् वो, ते जल्दी आगा। ते अगला सवाल में तुसें पुच्छन लगा, बिस्कल, बिस्कल कुसी आखदे न? बिस्कल कुसी आखदे न? I just love Dogri. अरमान मलिक जी, बहुत बहुत शुक्रिया जी। सलकोआ, सिट्टी, सिट्टी में पैह्ली बार वर्ड सुनेआ, शायद तुस आखदे होगे, अरमान मलिक जी। राधिका शर्मा जी सलकोआ आखदे न, पिस्तौल। करण शर्मा जी बिल्कुल अर्थवार्म दी बिस्कल आखदे न, कोई गंडोआ आखदा, कोई सलकोआ आखदा। सुनेहा बलोरिया जी, यतिन जी, मनोज कुमार, अंगद सिंह, वंशिका, किड्स होंदे न, किड्स बच्चे निं होंदे हैन एह्। एह् बिस्कल जेह्ड़ी ऐ ओह् सलकोए आखी सकदे तुस, ओह् जां फिर अर्थवार्म, एह्दा स्हेई वर्ड ऐ अर्थवार्म, मतलब साइंस आह्ला वर्ड ऐ अर्थवार्म। ते बाकी अपनी अपनी लैंग्वेज च अस इसी आखने आं बिस्कल, सलकोए, गंडोए, बड़े नांऽ कन्नै बुलाया। छोटा स्नेक निं होंदा भाई, सप्प निं होंदा एह्, कोई कुसै गी बढदा निं ऐ, ठीक ऐ जी। गन बी निं होंदी ऐ एह् बिस्कल, ओह् पिस्टल निं ऐ भाई। अच्छा, ते लास्ट मेरे कोल लफ्ज बची गेदा हून, लास्ट, ठीक ऐ। ते ओह् दिक्खने आं हून कौन जवाब दिंदा। ते फिलहाल तुस कीपैड पर रक्खी लैओ हत्थ, ते लास्ट जवाब अस, सवाल तुसेंगी पुच्छन लगे आं, स्नेक की मासी। अच्छा, लास्ट सवाल ऐ त्रेली। भाई, त्रेल कन्नै भलेखा निं पाएओ, त्रेल अलग चीज़ ऐ, एह् त्रेली ऐ। दीक्षा जम्वाल जी, फेसबुक पर निं, अज्ज ते यूट्यूब पर गै लाइव चलना, ते वीडियो गी करी ओड़ेओ मते कोला मता शेयर। त्रेली कुसी आखदे? त्रेली। साहिल शर्मा जी स्हेई, रवि कुमार जी, संजय चलोत्रा जी, जतिन शर्मा जी, हां बिल्कुल, राहुल सलोत्रा जी। राजेंद्र आरबी जी, ठीक ऐ जी। ते त्रेली दा मतलब होंदा जे केईं बारी दिक्खो, अस केईं बारी भार चुक्कने आं ते भार चुक्कने जिसी लोआने आं, इ'यां पूरा इ'यां सिर झनकोई जंदा, चक्कर जेहा आई जंदा, कन्नै परसा आई जंदा मत्थे दी, आखदे, "ओह् यार, त्रेली आई गेई ओए", है ना? ते उसी आखदे त्रेली, पसीना आई जाना, ठीक ऐ, मत्थे पर पसीना आई जाना, कमजोरी दे कारण, चक्कर आने दे कारण, ते उसी आखदे के त्रेली, ठीक ऐ। ते प्लीज़ भाईजान, बाय बाय बोलो एक बार, लव you बहुत सारा प्यार कश्मीर से, प्लीज़ आना कभी हमारे घर, आपको घुमाएंगे कश्मीर। ज़रूर, अरमान मलिक जी, ज़रूर। जे तुस चांह्दे ओ कि अस कश्मीर आचै ते तुस सानूं घुमाचै, बिल्कुल, में अपने आप दी खुश नसीब समझगा जे में कश्मीर विजिट करां और तुस साढ़े कन्नै मिलो ते साढ़ा प्यार जेह्ड़ा आपे बिच्चें इ'यां गै बने र'वै, ठीक ऐ। ते अरमान मलिक जी ज़रूर जदूं बी आए, ठीक ऐ। ते फिलहाल अगर तुसें गी जेह्ड़ा ऐ कि लाइव ज़रूर चंगा लग्गेआ होना, मेरे ख्याल च तुसें चंगा लग्गेआ होना। ते अगर लाइव चंगा लग्गेआ ते तुस इसी ज़रूर शेयर करेओ, तुसें विद्या पढ़ाई दी कसम लग्गै। और दूई गल्ल एह् ऐ कि जे तुसें डोगरी पसंद ऐ, डोगरी कन्नै प्यार ऐ, अपनी मां बोली डोगरी कन्नै प्यार ऐ, वीडियो गी ज़रूर शेयर करेओ। जेह्ड़े नमें जेह्ड़े ऐ ओह् साढ़े कन्नै लाइव जुड़े दे न, जि'नें साढ़ा चैनल सब्सक्राइब निं कीता, शायद डायरैक्ट नेईं होऐ, तुसें यूट्यूब पर सर्च करना ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, चैनल निकलना साढ़ा, ठीक ऐ, फिर जाइयै सब्सक्राइब करी सकदे ओ। क्योंकि जेह्ड़े अदर सोर्सेज पर साढ़े कन्नै जुड़े दे न, उ'नेंगी शायद सब्सक्राइब करने च मुश्कल ऐ, क्योंकि डायरैक्ट तुसेंगी यूट्यूब पर सर्च करना पौना ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, ते सब्सक्राइब करी लैओ। ते इ'यां गै अस अपनी डोगरी गी, अपनी मां बोली डोगरी गी अग्गें पजांदे रौह्गे। ते इ'यां गै मज़ेदार लाइव, जेह्दे च नमें नमें क्वेश्चंस, डोगरी दे शब्द तुं'दे लेई लेइयै आंदे रौह्गे। ते अगर जेह्ड़े साढ़े भ्राऽ भैन जेह्ड़े बी साढ़े इंस्टाग्राम दे शौकीन न, ते कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा साढ़ी आईडी ऐ। में इक बार रिपीट करना, कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। मुस्कान चिब्ब होर आखा दे न, "लौह्का घड़ू चुक्क गोरिये।" ते में जंदे जंदे जरूर गाना तुसेंगी सनाइयै ते फ्ही तुं'दे कोला विदा लैगा, ठीक ऐ? ते बार बार में हून शेयर करने निं आगा, मेरे ख्याल तुसेंगी समझ आई होनी ऐ, ठीक ऐ? ते क्योंकि तुस सारे अपने जम्मू कश्मीर दे भैन भ्राऽ ओ, ठीक ऐ? हां, होए लौह्का घड़ू चुक्क गोरिये। अज्ज मेरा गला बी खराब ऐ क्योंकि केक बड़े खाद्धे में, 100K दे बाद बड़े सारे केक मिगी आए गिफ्ट दे रूप च। हो किदे लचकानी, हो किदे लचकानी, खाई जाए लक्क ओ। लौह्का घड़ू, लौह्का घड़ू चुक्क गोरिये, संभली संभली पैर टकायां, संभली संभली पैर टकायां, बट्टे दे ठेडे कन्नै डिग्गी निं जायां, बट्टे दे ठेडे कन्नै डिग्गी निं जायां। अजें चढ़ना ऐ, ओ अजें चढ़ना ऐ, ओ चढ़ा टक्क वो, माड़े बांकू देआ चाचुआ, अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ, मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देआ चाचुआ। अज्ज मेरा गला बैठे दा संगा, संगा, एह् बी में लफ्ज पुच्छना तुसें, संगा मतलब गला, ठीक ऐ। ते वोकल्स मेरे बिल्कुल अज्ज बैठे दे न केक खाई खाइयै। ते चलो जी, फ्ही तुं'दे कोला लैने आं इजाजत। ते जे वाकई तुसें गी शैल लग्गेआ होऐ एह् डोगरी लाइव सैशन ते साढ़ा चैनल जे चंगा लगदा ऐ ते इस चैनल दी होर अग्गें पजाने च पूरा योगदान देओ। वीडियो गी करी ओड़ो मते कोला मता शेयर। जे घर च कोई फोन सब्सक्राइब नेईं होए दा, कोई स्हेली स्हेलड़ा जो बी ऐ, ओह्दे कोला बी तुस सब्सक्राइब जेह्ड़ा कराई सकदे ओ। दिक्खो फ्ही किन्नी जल्दी अस, जि'यां फेसबुक पर इक रिकार्ड बनाया, जम्मू च पैह्ला इक ऐसा कलाकार जेह्ड़ा इन्नी घट्ट समें च इन्ने ज़्यादा परिवारें दी अपने कन्नै जोड़ी चुकेआ, उं'दा प्यार उ'नेंगी मिलेआ। ते इ'यां गै अस यूट्यूब पर बी जरूर रिकार्ड बनागे। ते जम्मू लेई इक सिल्वर बटन, थुआढ़ा अपना सिल्वर बटन, जि'नें जि'नें झुमके कांटे बनाने होङन, बनाई लैएओ। चलो फ्ही तुं'दे कोला लैने आं इजाजत, ते फ्ही कल जरूर मलाटी होग, मगर सवेल्ला सवेल्ला करगे, ठीक ऐ। पोस्टर में जरूर शेयर करी ओड़गा अपने फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस पर। ते चलो फ्ही लैने आं इजाजत तुं'दे कोला। जै डुग्गर, जै मां डोगरी, ते सेई जाओ फिर। ओके जी, बाय बाय। ओए, केह् होआ?